लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करो अउ लाइक करो। बात करबो बेमेतरा के। बेमेतरा म न्यूज़ 36 के खबर के असर होइस। व्यापारी के धान खरीदी मामला म समिति प्रबंधक संग चार कर्मचारी ल बर्खास्त करे गइस। साजा ब्लॉक के गांडाडीह समिति म अवैध तरीका ले व्यापारी के धान खरीदी करे जात रहिस। समिति प्रबंधक ज्ञानेश्वर साहू, फंड प्रभारी गजाधर, कंप्यूटर ऑपरेटर भरत साहू, चौकीदार मुकेश ला बर्खास्त करे गइस। कहूं न कहूं बड़ी मात्रा अवैध धान के कारोबार ले संचालक मंडल ऊपर तको सवाल उठत हे। संगे संग जेन व्यापारी हे जयचंद, जेखर माजदा जब्त हे, ओखर ऊपर भी का कार्रवाई होथे, ये सवाल बने हुए हे। साजा तहसीलदार सब्बो दस्तावेज ला जब्त करके कलेक्टर ला सौंप दिए हे। अउ अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।